आसिला कलिकाल हे गोविंद कईता हेबे सात पर हे गोविंद माई पे हेबे दो चारुणी हे गोविंद कली जुग सत्य पानी हे गोविंद पिताश्री एठी तो प्रेमर बन्या उछलुछि मु कहूची आम टुम्पी गाड़िया सुखी जाइए कहीं कौन नंदू देखु ना शेष शाशु बहु दीटा गोछई तो घरे पशिल तुम मुखा को लज्जा शरम ना इच्छा हो माछ कटा पनी कहीं तुम बेकू राउंड पाटी केमिति न कर अरे जमा पाटी करला के जदी सुनिबो के सब बड़ पंडाल स्त्री आउता बहु गोछई तो घरे अछंती मोर मान महोत्सव ढिला हो ये छाई माई के लिया हम बाप को शांति रखई दबने अरे अरे नंदुरी पिता से को आटा जो ठीक देखु से आटा कोन अछि सोना पुना ना खड़ खड़ हो पिताश्री खाली पीड़ा पीड़ा टंका से टंका तुम चोइता को दे दियो चोइता से टंका नहीं के गाम छाड़ी चले जाओ गरीब पिलाटा ता पाखे गोटे भी पैसा नहीं मु तुमको हाथ जोड़ुची तमे से टंका चोइता को दे दियो तमे भल इच्छा हो तो बेकरे गछर हार पके बीच रास्ता रे बाजा बजे भल झील दे तू যৌতুক টঙ্কা भी दे देलु आ ठिया आइलु कहीं अरे जा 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 चालू बिना गोछे को समुद्र डाकी ता बेकरे होली पर अबे जा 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 भीतर भीतर सासु बहु दीटा भल भाव लगे दे मो कथा के सुनो तमे मो कथा तमारो मुंडरे निया लगाना चुपचाप बहुत देरी घर को जा जा बौगा दरे स्नान करथिबो दिनाक से आसुन चमुदी कही मो छाती रे छाती लगे अरे दिनाक से तो सोल हरमी भीतर भीतर मो माई सहित भाव लगे उपाय न पाई गोटे साउंडा छुआ पाई तमे हमको भारत द्वारा संधि पीड़ा करे कोर्ट कचहरी दौड़ाइला मोर मन महोत्सव माटी रे मिसई देल अरे सतके तुम मन मन शांति हलानी जे शेषरे मो माई पाऊ बहु सहित भाव लगई देल दो अरे एमान को ऊपर केते रहा घर जस देखि मते शीघ्र शीघ्र कह दथा आगे देख पांफो नेलो रे पुओ देख कानारो चैतना दिना को छस प्लस चैतना भी खाई पारे दिना जे पिंधे छिंडा कोना एट होछ नेतिला 5 लाख हां सुध हो गेला 5 लाख बस समूल सुध हो गेला 2,58,575 टंका 35 पैसा आगु टोटल ता हो गेला 12,58,575 टंका 35 पैसा सबे देने को छई दो अबे दे मो टंका दे भाई आपे जबे मारी जा तेरा सब तो आपको पाखे रखा पड़छि राती बाइले पेटो कोदिना खाइबा सेई चिंता एते टंका आनी को उठो दबो ए सेई কথা को मो कहिबी टंका देई छो टंका दबो ए दिना को छई दो तो बुआ पाठ पढियो परी मो पाखु टंका नहीं आ धर्म को साकी रखी कहिदिलु तो पुओ चाकरी कला परे सब टंका सुझी पूरा टंका सुझी न पारिले गोती श्रमिक हई मो बिलो चाष करिबो हबे टंका दबु ना कांधरे जुआरी पकई मो बिलो चाष करिबो ना धर्म द्रोही मो टंका भाग्य दबो नहीं खाते मो मारी जेबे पछे अले धर्म द्रोही मो कांधरे जुआरी पकई आपण को बिलो चाष करी आई बापा ए चैता परा बंचिची
ପିତୃକୁଳ ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଭଗୀରଥ ବର୍ତ୍ତକୁ ଗଙ୍ଗା ପିତୃ ମର୍ଯ୍ୟାଦା ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ହେଇଗଲେ। ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ହସି ହସି 14 ବର୍ଷର ବନବାସର ଦୁଃଖକୁ ଆପଣେଇ ନେଇଥିଲେ। ମୋ ପିତାଙ୍କ ସତ୍ୟ ରକ୍ଷା ପାଇଁ ମୁଁ କାନ୍ଧରେ ଜୁଆଳି ପକେଇବି ବାପା। ଅତି ଧର୍ମ ପାଳନ କରି ମାତା ସୀତା ବନବାସ ଅତି ଧର୍ମ ପାଳନ କରି ଉର୍ମିଳା 14 ବର୍ଷ ସ୍ୱାମୀକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ। ଅତି ଧର୍ମ ପାଳନ କରି ଗାନ୍ଧାରୀ ଆଖିରେ ଅନ୍ଧ ପୁଟୁଳି ବାନ୍ଧିଥିଲେ। ମୋ ପତି ଧର୍ମ ମୁଁ ପାଳନ କରି ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସହିତ ମୁଁ ବି କାନ୍ଧରେ ଜୁଆଳି ପକେଇ ଦୌଡ଼ି ପକେଇ ଘୋଷାରି ଘୋଷାରି ନେଲା ଭଳି ଆମ 2 ଜଣଙ୍କ ପାଖରେ ଦୌଡ଼ି ପକେଇ ଘୋଷାରି ଘୋଷାରି ଦେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ପଣ୍ଡା ସାହେବ ସାହେବ ଆମେ ତ ଆପଣ କରସ କାଶୁଛି ପାରିବନି। ଆପଣ ମନେ ଯେତେ ରାଗ ଅଛି ଆପଣ ଉପରେ ସୁଚାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଆମେ ପ୍ରତିବାଦ କରିବୁ ଏ ସବୁ ସହିଛୁ। ଆମ ଜୁଆଳି ପକାଇବେ ପକାନ୍ତୁ ଦୌଡ଼ ବାନ୍ଧିକି ଘୋଷାରି ଘୋଷାରି ନେବେ ଯାହା ଇଚ୍ଛା ଆପଣଙ୍କର ସେଇଆ କରନ୍ତୁ। ପ୍ରତିବାଦ କରିବନି। ଆସନ୍ତୁ ପଣ୍ଡା ସାହେବ ଆମେ ଜୁଆଳି ପକାଇ ଘୋଷାରି ଘୋଷାରି ନେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ପିତାଶ୍ରୀ। ଓ କାଲି ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ତମେ ଅକ୍ଷିମୁଠି ପକେଇବ ମୁଁ ଲଙ୍ଗଳ ଧରି ହଳ କରିବି। ଅବଶ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କୁ ଲଙ୍ଗଳ ଧରିବା ମନା ତଥାପି ଏମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ଲଙ୍ଗଳ କଣ୍ଟି ଧରିବି ଆଉ ଏଗୁଡାକୁ ହଳ ବୁଲେଇ ବୁଲେଇ ମାରିବି। ମୋ ବାପାଙ୍କ ସତ୍ୟ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇ ମୁଁ ଯଦି ମରିଯାଏ ବଲାବେଳେ ମୋ ତୁଣ୍ଡରେ ସେଇ ଭାଗବତ ଗୋସାଇଙ୍କର ଅମୃତ ବାଣୀ ପଡ଼ିଥିବ। ଅଦୃଶ୍ୟ ବୋଲି ଯାଉ ଯିବ पुण्य
पानी ना बाकाड़ी मन अच्छी पानी चुपे दियो तू और जीव सामने रंधा मोहल भी होगी अरे और जीव कॉलवा लगा चाचारी हमारा छोड़ दे फोटो का भी नाम पता है यार सुनली हो तो फिर पीछा बड़ा साथ वो अपन को गोड़तले पड़ते बड़ा साथ वो खाते हैं जीवानी अपन को मिलो साथ करी मछुआ दीटा को छाड़ी दिया मम्मी ला दीटा को छाड़ी दिया अबे सुन सात दिन भितर सात पाटी जमी चाष करिवो आउ जदि 7 दिन भितर 7 पाटी जमी चाष करि न पारो तम तीन टांक सब एठी समाधि हवा पिताश्री ओ नंदलाल भागवत कहिला कौन कहिला ग्राम खबसी चौकी रे गोविंदा पंडिता बसी पट्टिता रे गोविंदा ए काली दुर्गा सत्य पानी है गोविंदा सोना पंडिता सु ज्ञानी है गोविंदा हरि बोला पिट्टी पकाउछन् खाली खाली पेट चारि दिन କିଛି ଖାଇନି ପେଟରେ ଭୋକ ସହିପାରୁନି ତମ ଦିଟାଙ୍କ କଷ୍ଟ ମୁଁ ଦେଖିପାରୁନି ଏଠି ଗୋଟେ ରାକ୍ଷସ ପକ୍ଷେ ମରିବା ଅପେକ୍ଷା ଆମେ ସମସ୍ତେ ବିଷ ମରିଯିବା ठीक कहଛ बापा ठीक कहछ तमे एका काहे विष पीब ए चैती चलो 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 एत कष्ट जंत्रणा पाइबा अपेक्षा आमे 3 जन विष पी सोई जीवा चल श्रवण कुमार तारू बेसी कष्ट करुछ श्रवण कुमार पर अंध माता पिता को कांधे बोई नहीं तीर्थ जाइथिले तमे करो तुम बापा पाए मुठाए कोठू खाइबा जोगाड़ करि पारियो रे आले सब कथा बुझुची कौन करबी 4 दिन हला बापा किछि खाइ ना बापा को दुख देखि होनी कि निज कष्ट सही होनी कौन करबी तू कहू तू कह ए तू कौन कहउथली कहलो आज अखुई तुटिया ना बाबू बाबू आनी को घरे केते खीरी पिठा पिठा बासुती 10 टका दियो अबे छिपा 10-20 टका दियो बाबा भाई उठाई खाया आके बाकी देबे बड़ा करे आजकल सुगर मंडी खाया के रदव कहलो अबे दुख कथा बाबू बाबरी की चढ़ेगा औ खइबा हे बड़ बाबू बाबू आनी बने मो बापा 4 दिन हला किछि खाइ ना बापा को कष्ट सही होनी ए चैता चैती आसती पिठा बागिबा को ए बड़ बाबू बाबू
ମରିଯିବୁ ହେଲେ ବୁଢ଼ା ଲୋକଟା ଚାକିରି ହେଲା କିଛି ଖାଇବାକୁ ପାଇନି ଦିଅନ୍ତୁ ବାପା ଯାହା ବି ଖାଇବା ଜିନିଷ ଅଛି ଗୋଟେ ଦିଅନ୍ତୁ ବୁଢ଼ା ଲୋକଟା ବଞ୍ଚି ଦିଅନ୍ତୁ ବାବୁ ବାବୁଆଣୀ ଘର ହବ ବାପା ମା ଚୈତା ଚୈତିକୁ ଗୋଟେ ପିଠା ଦିଅନ୍ତୁ
बापा कौन सोई पड़ जाते कहले बापा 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 उठନ୍ତୁ ବାପା ଯିଏ ଯାହା ପାରିଛନ୍ତି ଦେଇଛନ୍ତି ଖାଇବାକୁ ବି ଦେଇଛନ୍ତି ପଇସା ଦେଇଛନ୍ତି ଆଗ ଖାଇଦେବେ ଉଠିଲେ बापा उठ बापा उठ ए जोइती बापा ना भूखरे सोई पड़ जाते ବାପାଙ୍କୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଡାକ ମୁଁ ପିଠା କରୁଛି ଆଗ ଖୁଆଇଦବା ତାପରେ ଯୋଉ କଥା बापा ଭୋକରେ ବାପା ଶୋଇ उठ ପଡିଛନ୍ତି बापा बापा ए जोइती ଖୋଲା ଆଗେ ଖୋଇ ରହିଥିଲ ବାପା ଆଉ ନାହାଁଥିଲ କାହିଁକି ମୋ ବାପାକୁ ଏମିତି ଦଣ୍ଡ ଦେଲ ହେ ଭାଗବତ ଗୋସାଇଁ ଯୋଉ ଦଣ୍ଡ ମୋ ବାପାକୁ ଦେଇଛ ସେଇ ଦଣ୍ଡେ ଚୈତା ଚୈତୀକୁ ଦିଅ ଆମକୁ ବାପାଙ୍କ ବାପା କୁଆଡେ ଆସିଛୁ ମୁଁ ବାପା ପାଇଁ ଖାଇବାକୁ ନେଇକି ଆସିଛି ଖାଇବାକୁ ଆଣିଛୁ କଣ 60 କୋଟି 56 ଭୋଗ ନା ତାଠୁ ଅଧିକ ଯା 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 ତ ତୋର ମୋ ବାପା ଖାଇବେ ନାଇଁ ତମେ ସେମିତି କୁହନି ମୁଁ ଗୋଟେ ପାପୀ ମହାପାପୀ ଜୀବନ ସାରା ମୁଁ ଏତେ ପାପ କରିଛି ଯେ ଜୀବନ ସାରା ଖାଲି ଅନୁତାମ୍ୟରେ ମୁଁ ଚଳି ଚଳି ମରିବି ଭାଇ ମତେ ଦୟା କର এই ଶେଷତ ପାଇଁ ବାପାଙ୍କୁ ଟିକେ ନିଜ ହାତରେ ଖୁଆଇବା ପାଇଁ ମତେ ସୁଯୋଗ ଦିଅ ଏତିକି ଦୟା ବ୍ରାହ୍ମଣ ତୋ ହାତରୁ ମୋ ବାପା ଆଉ ଖାଇବେ ମହାପାସ ଜାଣିଛି ଏଇ ଶେଷ ଥର ପାଇଁ ବାପା ବି ଟିକେ ନିଜ ହାତରେ ଖୁଆଇ ଦେଇ ପଡୁ ଚାଲିଛି ବାବୁ ତମେ ଟିକେ ଭାଇକି ବୁଝେଇ ଦିଅ ଚିଲୁରେ ମହାପ୍ରସାଦ ଆଣିଛ ବାପା ବାପା ତ ବାହାଦୁର ମହାପ୍ରସାଦ ଖାଇବାରେ ବାବୁ ବାପା ଦୁନିଆରେ ମୋ ବାପାଙ୍କ ସବୁକୁ ଛୁଇଁଲେ ତୋ ବେଦ ପଇସା ମରା ହେଇଯିବ ତୋ ବେଦ ପଇସା ମରା ହେଇଯିବ ଯା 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 ତତେ ମୋ ବାପା କରିବ ଯା ଭାଇ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣିଛ ଭାଇ ମୋ କଥା ତମେ ଶୁଣିଛ ତମେ ଟିକେ ଭାଇକି ବୁଝେଇ ଦିଅ ଭାଇକି ତମେ ଟିକେ ବୁଝେଇ ଯୋଉ ବାପା ତମକୁ ଜନ୍ମ ଦେଇଥିଲେ ଆଉ ବାଟେ ଟିକେ ପାଣି ଦେଇ ପାରିଲନି ଉପାସରେ ବାପା ମରିଗଲେ ତମ ଭଳିଆ ପୁଅକୁ ଦେ ଶତାଧିକ ତମ ପୁଅ ପଢିବାକୁ ଶତାଧିକ ତମ ପୁଅ ଜନ୍ମକୁ ଦେ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି ବାପା ବାଟରେ ପାଣି ଦେବେ ଏ ଚୈତି ଏ ବାପାଙ୍କ ଶବ ମଶାଣୀକୁ ଯିବ ବାପାଙ୍କ ଶବ ମଶାଣୀକୁ ଯିବା ଆଗରୁ ଭାଗବତ ଗୋସାଇଙ୍କର ସେ ଅମୃତ ବାଣୀ ପଦେ ବୋଲ ଚୈତି ମୋ ବାପାଙ୍କ ଆତ୍ମା ଶାନ୍ତି ପାଇ গোবিন্দ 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 পদু সেবা Para
Mode hoy la
भागवत गोसाई आमर अर्थ प्राचुर्य सब आम हाथ मुठाए आमर केही किछि करि परिबे नहीं पिताश्री ओ नंदलाल भागवत कहला कौन कहला कहला कौन ना पाखरे जेबे अछि धन हां नाही काहारी प्रयोजन बस बस पिता मोर निज गुरु उद्धव केते तू बारंबार पचारवा बाबा देखनि मजे छाना पड़ियो कौन है बाबा भाई हम भागवत गोसाई मंदिर निया लग जाई छे अरे किया बे कि चिनी पारु न तो मुंह देखा रे जा देखियो मु तम झियो गीतार स्वामी किरण मते चिनी पारु न के तोर प्रभु मु पुरै तो दामोदर धर्ज धर ए पेट सभा एटी आ रही हबनी चल पळेबा ए केशव बड़ मुंडा घरे दे बचियो देवी को कोन हैला नंदलाला हां कोन कहिस मते मो बेकु कंपनी के रक्ताक्त करी मते आउ भाई को घर डाके हां कौन चाहि के फेरे का मत तो फेरे ना हरी लो फेरे दे मो परिवार को बाबू तुम पे क्षमा कर दो मत क्षमा होता नहीं যদি ক্ষমা মাগে যাচ্ছি এই বিরাট ক্ষমা বিরাট পাপবাস চিরম পাপবাস মানে সুখে সংসার কর ভাগবত শিখ মঙ্গল शांति रे संसार कर जा कौन आ गया नाटकर भिलियन मरियाला आपण माने जिया छाड़ी के पड़ौछिंदी आपण माने या भाबिले जे नाटकर तो होचे मुख्य भिलियन से तो मरि गले आपण कहानी अछि कहानी खत्म चला जीवा नहीं आ गया आपण मन पई जोडी कहानी छरी जाए सेठी बापो पुओ झियोकर कहानी आरंभ हुए एमाने मरंती नहीं एमाने जाई को राक्षसी मागर स्थान नहीं सरिबे पुणी आसीबे चेहरा बदलेगी आम समाज रे पुणी ए जाति प्रथा कलंकार लगाइबे हां आमुक ए चैता चैती परि हाथ रे पकड़ धरी से मूलटा को देखिबो कहबो एवं से मूल को गड़ गड़ करी कहानी पड़िबो तेबे जाके आम समाज रे ए जाति प्रथा कलंकार रहिबो नाही अरे जाति धर्म वर्ण निर्विशेष रे हम समस्त मनुष्य हमर जाति गोटे हमर रक्त गोटे हमर धर्म गोटे हमर देश गोटे जय जगन्नाथ सनातनी हमको अरेस्ट करो हसन तो ए चैती अब जेल को जीवा पूर्व भागवत गोसाईकर से अमृत वाणी पदे बोल बोल चैती बोल गोविंद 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 अदो गल